ए जजमान जी, सुन ली कान खोल के। 101 रुपया दे दी पहले, तब बियाह करवाए। ए पंडित जी, चिल्लात बानी काहे रौरा? पहले बियाह तो करवाई। 100 रुपया दे दे हो। ठीक बा ठीक बा, ब्याह करवा देतानी। ए पंडित जी, राउर परियनिया के चोर लेके भाग गईल। आई हो दादा, हमार पंडितनिया के चोर लेके भाग गईल। अब का करी हो दादा? 100 रुपया खातिर आइला एते दूर। सुनो पंडित जी, सुनो पंडित जी, तोहरी परियनिया के ले भागल चोर। सुनो पंडित जी, सुनो पंडित जी, इतना सुनैते पारे फोड़ै कपार। एते सुंदर परियनिया के लेके भागल कोई? देखला जजमान, अरे देखला जजमान, देहरी बैठाल पाड़े फोड़ै कपार। पाड़े गयो ना